महतारी की। बहुत जोर ले अगोरत रहेव, हमू मन ह बिलम गे रहेन, अब्बड़ अकन बुता ल निपटावत निपटावत आए हन, अउ हमन ला अगोरे ल पर गे, तेकर बर मैं बहुत क्षमा चाहत हंव। मोर मरौदा गांव के बहिनी मन, छत्तीसगढ़ महतारी स्वरूपा, मोर महतारी मन, मोर बहिनी मन, नान नान लइका मन, नौजवान संगवारी मन, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जाबाज सेनानी मन, प्रदेश पदाधिकारी मन, बहिनी मन, अदृश्य सत्ता के रूप में विराजमान हमर पुरखा देवता मन, सब ला पैलगी करत हंव। अभी सम्माननीय अध्यक्ष डॉक्टर साहब बहुत विस्तार से आप सब चीज ला बताइन कि हमर संस्कृति, भाषा, सभ्यता, राजनीति, ये सब कइसे कइसे मेटावत जाथे अउ हमन ला एक पौवा दारू, रोगही कुकरी के दू टूसा, खररोगहा बोकरा के दू टूसा, 50 रुपट्टी खलपटहा लुगरा, डालडा चांदी के सांटी, डालडा चांदी के बिछिया, हमर मन के इही हैसियत हे छत्तीसगढ़िया मन के। अभी डॉक्टर साहब कहात रहिस ना, हमन ला जब कहिथे, त जाओ कुकरी पोसो, छेरी पोसो, गाय पोसो, गरू पोसो कहिथे। अउ बाहिर ले आए उद्योगपति मन, तेन मन ह, ओमन जानवर नहीं पोसय, वो छत्तीसगढ़िया मन ला जानवर समझ के अपन उद्योग में पोसे के काम करत हे। ये हे स्थिति। हमर लोग लइका उद्योग जाथे, काबर भेजथव वो तुमन उद्योग? पेट बिकाली बर ना, घर के खर्चा बर ना, लोग लइका के पढ़ाई बर पैसा बर ना। लेकिन उही जब लइका जा करके उद्योग में ओकर मन के सुरक्षा के अभाव में खतम हो जथे, मर जथे, सर्वाधिक तकलीफ कोन ला होथे? ओकर मन के खिलाफ में तो एफआईआर तक नहीं होवय। सिर्फ छत्तीसगढ़ के ये स्थिति हे। आन आन प्रदेश में सीधा बेड़ देथे उद्योगपति मन ला, उद्योग के मालिक मन ला, कि जब तक एकर न्याय नहीं मिलही, जांच नहीं होही, तो उद्योग भी बंद रही अउ उद्योगपति ह जेल में बंद होही। ये नियम आन आन प्रदेश में हे, लेकिन छत्तीसगढ़ में नहीं हे ये नियम। छत्तीसगढ़िया क्रांति सेना में महूँ 10 साल ले बूता करे हंव, 11 साल ले। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी हंव, ये मोर बर गर्व के बात हे। अउ जतका यूट्यूब में देखत हो, जतका इंस्टाग्राम में देखत हो, फेसबुक में देखत हो, जतका भी देखत हो, मोर बोली बतरा ला मोला सिखाने वाला यदि कोई संगठन हे, तो ये 10-11 साल के मोर ट्रेनिंग हे, अउ वो ट्रेनिंग देने वाला छत्तीसगढ़िया क्रांति सेना मोर महतारी संगठन हे। तेकर सेती मैं अतका कन बोल पावत हंव, अतका कन सीखे हंव। छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ तहूँ मन ला अमित बघेल सही फेमस होना हे, त मोर तीर एक ठन सूत्र हे। जइसे मोर रील वील मन देख, अच्छा, कतका झन देखथे रील वील मोर इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब में? अच्छा, बहिनी मन कमती देखथा, तेकर सेती तुंहर घर के गोसइया मन दारू पी घर में खुसरथे, अउ तुमन कहीं नहीं कहि सको। डॉक्टर साहब के वीडियो देखव, मोर वीडियो देखव, झांसी के रानी बन जाहू, बिलासा दाई बन जाहू, राजमोहनी देवी बनहू। जेन दिन घर में दारू पी के तुंहर लइका मन खुसरही, गोसइया खुसरही त बाहरी के मुठिया में ठठा ठठा के ओकर नसा ल हिरन करे के भी काम कर सकत हव। ये हिम्मत अउ ताकत देथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। ये समस्या तो हे अब्बड़ अकन। लोग लइका मन के स्कूल बंद होवत हे, गुरुजी मास्टर मन ला युक्तियुक्तिकरण के नाम में एती तेती फेंकत हे। तहन प्राइवेट स्कूल में जात हे, प्राइवेट स्कूल के जेन फीस लेवत हे, असासुन फीस लेवत हे, वो फीस के हिस्सा ह सरकार में बैठे विधायक, सांसद, मंत्री, मुख्यमंत्री तक जाथे। तोर पैसा ल एमन ह किन्नी अउ ढेकना हे। चाहे वो कांग्रेस पार्टी हो, चाहे भारतीय जनता पार्टी हो, दोनों किन्नी अउ ढेकना आय। जब तक हमर छत्तीसगढ़िया मन के लहू ल चुहक के हमन ला मरत नहीं देख लिही, तब तक एमन हमर मन के पाछू छोड़ने वाला नहीं हे। अउ ढेकना ल कइसे मारथन? भुला गे का ढेकना ल कइसे मारथन? बैसाख के महीना में खटिया ला घाम में रख के जब पाटी में डंडम ठठाथन अउ बरबीर बरबीर खाल्हे कोती गिरथे, त चमहा पनही पहिर के ओला रमंज के मारे के काम करथन, तब ढेकना ह मरथे। अउ किन्नी ह कइसे मरथे? अंगरा, आगी के अंगरा ला धर के जब किन्नी चीथ चीथ के, गाय गरुवा के शरीर से चीथ के जब डारबे अंगरा में, फुट्ट ले बसथे, तब जा करके किन्नी ह मरथे। ये दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल ढेकना अउ किन्नी हे, एक ठन ला पनिही म रमंज के मारे ल लगही, अउ एक ठन ला अंगरा म डार के मारे ल लगही, तब जा करके छत्तीसगढ़िया मन के जिनगी ह सुधरही। अब ये अंगरा अउ पनही ह काय? अंगरा अउ पनही ह काय? राजनीति के जवाब समाज नीति नहीं हो सके। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से जन जागरूकता अभियान चलाएन, छत्तीसगढ़ियावाद दिखे ल धर लिस। आज हमर नोनी बेटी मन कतेक सुंदर एमेर सुआ करे हें, अउ ओकर मन के हिसाब से, ओकर मन के मुताबिक तुमन ताली घलो नहीं बजा पाएव। जोरदार ओकर वो लइका मन बर ताली बजा दव, ताकि ओकर मन के मनोबल बाढ़े। ताली कमजोर हे यार, तुमन नेंग छूटे बरोबर ताली बजात हव। अरे अपन लोग लइका मन बर ताली बजावत हव, जांगर जरा जोरदार। ये हमर लइका मन के मनोबल ल बढ़ाथे, हमर लइका मन ला पाँख देथे। हमर ताली, हमर सहरई, हमर बड़ई, ओमन ला पाँख देथे, पाँख जामथे। अउ जब हमर लोग लइका मन के पाँख जाम जही, तो आकाश सही ऊंचाई तक हमर लोग लइका मन के ख्याति बगरही, हमर लोग लइका मन के भविष्य उज्जर होही। अउ अइसने छत्तीसगढ़िया मन ला ठीक से जिनगी जीना हे, ओकर मन के चेहरा में सिकन ना रहे, ओमन आत्महत्या करे बर किसान बहिनी भाई मन मजबूर मत होवय, उद्योगपति बने के काम होवय, रोजगार देने वाला बने हमर नौजवान संगवारी मन। ये होही कइसे? जात जात करत रहिबो त होही, धरम धरम करत रहिबो तब होही, पार्टी पार्टी करत रहिबो तब होही। हाँ, हमन तो सरी दिन कांग्रेसी अन गो, हमर ससुर उसुर मन घलो उही ल वोट देवय, हमू मन उही ल वोट देथन, हमर लोग लइका मन घलो वोट दे। त दूसर डहर कहि, हाँ, हमन तो पैदाइशी भाजपाई अन। एक दिन 60 साल के डोकरा कहि दिस मोला, हमन तो पैदाइशी भाजपाई अन। अरे मैं केहेंव, भाजपा ल बने 40 साल हो गे, अउ तैं 60 साल के बूढ़ गंडा, कइसे तैं पैदाइशी भाजपाई हो गे, तेला त बता। मैं कट्टर छत्तीसगढ़िया हूँ, ये भाव नहीं आवत हे। मैं कट्टर भाजपाई हूँ, मैं कट्टर कांग्रेसी हूँ, धरे रह उमर। हाथी कस छत्तीसगढ़िया ह बधिया से नीचे चल दे। अतका दुबरई, जतका दुबरई छत्तीसगढ़िया मन, त हाथी के साइज ल देख लो, छत्तीसगढ़िया मन के साइज पहिली हाथी कस रहिस हे। अब ये दोनों सरकार के लहू चूहई चक्कर में बधिया छोटे हो गे छत्तीसगढ़िया मन। त ये रोना ल रोवत रहिबो कि बीमारी के इलाज करबो? मैं थोड़कन ऊंचहा सुनथंव, मैं बनेच ऊंचहा सुनथंव, मैं बनेच भैरा हंव गा। इलाज करबो? इलाज का हे? इलाज का हे? जब तक छत्तीसगढ़ियावादी मन ला, अभी डॉक्टर साहब कहत रहिस ना, बिजली के बिल बाढ़त हे, अडानी मीटर लगत हे, कतका घर में अडानी मीटर लगे हे? काबर मना काबर नहीं करे हो? तुंहर टिकावन में आहे? मना काबर नहीं करे हो? आय? मोदी कहे हे, त मोदी तुंहर लाग मानी हे? मोदी ल तुम बनाए हो कि तुमन ला मोदी बनाए हे? तुमन प्रधानमंत्री बनाए कि वो तुमन ला मतदाता बनाए हे? तुमन वोट दे के ओला लोकसभा भेजे हो कि तुमन ला वो वोट दे करके मतदाता बनाए हे? देश के प्रधानमंत्री, प्रदेश के मुख्यमंत्री अउ लोकतंत्र में यदि कोई मालिक होथे तो ये जनता मालिक होथे, अउ जनता के विरुद्ध कोनो भी सरकार जाथे, वो सरकार ला नेस्त नाबूद करके इहाँ ले चलता कर दिए जाथे। ये छत्तीसगढ़ के भुइयां के तरीका हे, ये तासीर हे। मोदी किही दूसर बाई ले ले तहाने लावन देबे? आज रात 12 बजे जोकर जेकर एक पत्नी हे, तेन मन दूदी पत्नी करही, नहीं तो एक पत्नी वाला के नागरिकता ये देश से समाप्त कर दिए जाही। अउ जेकर जेकर मन के एक पति हे, आज रात के 12 बजे के बाद जेकर दू ठन गोसैया नहीं होही, तेला भारत के नागरिकता से वंचित कर दिए जाही। मानहू? मानहू का? माना वाना कुछ नहीं, मैं अपन बाई ठोंकहूं, मोर बाई मोला ठोंकही। झगरा के जर आय के नो हे? ताली बजाओ, थाली बजाओ, बस। तहान भाग गे, करौंदा हे। अब हमन अतेक बइहा हो गे हन, हमर दाई ददा मन पढ़ाए लिखाए हे ना, जान समझ के बूता करबो ना। इही दाई मन ह जब अपन बेटा बर बहू देखे ल जाही ना, तो 10 किसम के छांटही। अउ दमांद आही ना, कहूँ बेटी बर दमांद बने बने छांट दिस, बर बिहाव हो गे, सगा पहुना, कहूँ बेटी दमांद आवत हे, हाँ, देसी कुकरी रांध, दमांद आए हे। अउ कहूँ पियत खात होही त देसी दारू दे, अउ देसी घीव में रांधना हे, देसी पताल डरना हे, देसी धनिया डारबे त ममाही, देसी मिर्चा बने चुपुर थे वही डार। अउ हमर मइके घर ले सरसों के तेल आहे, उही ल फोरन, उही ल तेल देके कुकरा ल रांधबे त मिठाही। अइसे किथन ना। अरे हमरे बहिनी मन जब कोचनी दाई मन तिर जाथे, ये देसी हे वो, रमकेरिया हे, पताल हे देसी हे, कहिथन के नहीं कहन? नेवता दे बर देसी अंडा, साग भाजी बर देसी पताल, साग भाजी बर देसी रमकेरिया, देसी चुरचुटिया, अउ लोग लइका खाए बर देसी घीव, दमांद बर देसी कुकरी। अउ जब हमन चुनाव करे बर जाथन, ततका जुवर देसी ल भुला करके परदेसी ल ले बर आ जाथन, अउ परदेसी ल विधानसभा में विधायक बना के भेज देथन। त जब खान पान में देसी मिठाथे, त राजनीति में देसी काबर नहीं मिठाही? देसी मिठाही, अउ जेन दिन देसी सरकार बनही, ये बिजली बिल फोकट में दिए जाही, वो गुणवत्ता युक्त बिजली बिल दिए जाही, बिजली दिए जाही। जोहार छत्तीसगढ़ पार्टी में मैं वादा नहीं करत हूँ अउ मैं गारंटी भी नहीं कहत हूँ, नहीं तो एक झन के गारंटी के गारंटी नहीं मिलत हे। 500 रुपया के सिलेंडर कोनो पाए हो? नहीं, नहीं पावत हो। अरे पावत हो, लबारी मारथव तुमन। अब पक्का तुहर मन के 10-10 लाख रुपया खाता में आए, आए कि नहीं आए? 15 लाख, 15 लाख हे ना, अरे भुला गे, 5 लाख ला भुला गे। मोर दू किस्त में आए हे ना, पहली 10 अइसे, ओकर बाद 5 अइसे। तुहर मन के आगे कि नहीं आए? लबारी मारथा का बहिनी हो? कैसे भाई मन? फालतू बात करथा यार। मोदी है तो भूपेश के भरोसा सर गे। 2 करोड़ नौकरी साल के मिलत हमन ला। विदेश के करिया धन आए, आए कि नहीं आए? डॉक्टर साहब, आए हे ना? कैसे देवेंद्र? हमर धने ल करिया कर दे, देखत हच नहीं। अब वह 2047 के सपना, अच्छा, कौन कौन जीहू 2047 में, काकर काकर गारंटी, हाथ खड़ा करो। अरे, मोदी गारंटी के आगू में मरोदा गारंटी फेल हो गे, मतलब। जब वो डोकरा 70 साल के 2047 तक जीहूं कहत हे, अभी 75 के हो गे, अउ 47 में कतेक के हो जाही? हाँ, तो वो तो महामानव हे, वो बायोलॉजिकल नहीं हे, मतलब ओकर दाई नहीं कहत हे। मैं बायोलॉजिकल नो हंव, मैं अब दाई कोख से पैदा होइच नहीं हंव कहत हे। तो ओकर तो उमर के ठिकाना नहीं हे, मतलब साक्षात भगवान ब्रह्मा उतरे, अब बड़े भगवान हे, सराप दे दिस। अउ हमर छत्तीसगढ़ ला तो 67 ठन सराप तो दे ही दे हे। एक्स्ट्रा दे हे 67 ठन सराप ला, ओकर पहिली के सराप तो चलते हे, मतलब। 700-800 पहिली के हवे सराप, अभी 67 ठन दे, अउ चाही। कोनो आवेदन करे रहे हो का? माननीय प्रधानमंत्री जी, सनम्र निवेदन, माननीय मुख्यमंत्री जी, सनम्र निवेदन है, हमारे डौका लइका को दारू पीने के लिए तकलीफ होता है, 10 किलोमीटर दूरिहा जाता है, पी के ओ डहर ले घोलंड के आता है, हाथ गोड़ टूट जाता है, तेकर सेती हमारे गांव में शराब दुकान खोला जाए। अइसे कोन कोन आवेदन करे हो गा? करे हो, करे हो ना? हमारे घर का बिजली बिल कमती आ रहा है, हमको पोसा नहीं रहा है, ऐसे लग रहा है कि हमन फोकट में बिजली बार रहे हैं, तेकर सेती हमारे बिजली बिल को थोड़कन बढ़ा दिया जाए, 1 रुपया आ रहा है उसको 5 रुपया कर दिया जाए, अइसे आवेदन करे हो? हमर लइका मन ज्यादा पढ़ लिख लिही तो बड़े आदमी बन जाही, कलेक्टर, एसपी बन जाही, ये बात अच्छा नहीं है, फिर दारू कोन पीही, तेकर सेती दारू ला बंद कर, स्कूल ला बंद कर, अइसे आवेदन करे हो? करे हो? बिना आवेदन करे इतने बड़े बड़े काम होवत हे छत्तीसगढ़ में। रुखराई को हकन के कतरो, अच्छा नहीं लगता है, कांटा खूंटी गड़ता है। ये आदिवासी लोग हमारे छत्तीसगढ़ के लिए बने नहीं है, तेकर सेती पूरा जंगल को कतर देना चाहिए, ऐसे क्या? लोहा के पहाड़ है, वो उहू अलकरहा दिखता है, तेकर सेती उहू ला अडानी को कोड़ने के लिए दे दो, ऐसे लिखे हो? हैं? अउ जब नहीं लिखे हो, अउ तुंहर संपत्ति है, अउ चोरहा लबरा मन चोरी करे बर आवत हे, खड़ा कोन होही ये चोरहा लबरा के आगू में? अउ खड़ा होही तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी खड़ा होही, अउ ओकर जाबाज सेनानी मन खड़ा होही, अउ ये चोरहा लबरा ला जेल के भीतर भेजे के काम करही। लेकिन कब? जब तुंहर देसी सरकार बनही, जब तुंहर छत्तीसगढ़ियावादी सरकार बनही, जब क्षेत्रीय सरकार बनही, तब जाकर के तुंहर देखे सपना जेन सोचत हव, तेन पूरा हो पाही। अन्यथा हम भाजपा अन, हम कांग्रेस अन, हम फलाना जात अन, हम ढेकाना जात अन, धरे रहव अउ मरव। अउ तुंहर संग में हमू मन मरबो, ओमा का दिक्कत हे? अउ मरना तो सबो ल हे एक दिन। नहीं मरना हे का सबो ला? अमर लेख खा के आए हन का हमन? अउ तो कुछ ऐसे काम करके मरे जाए, जेन दिन अमित बघेल मरे, तेन दिन छत्तीसगढ़, मोर छत्तीसगढ़ महतारी मन ला लगना चाहिए कि आज मोर बेटा मर गे, तब तो मरे के मतलब हे, कौआ कुकुर कस तो रोज मरत हे। तो मैं आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ, बहुत देर से अगोरत रहे हो तुमन, ज्यादा जुअर तक नहीं गोठियावंव, लेकिन आज हमन एमेर जुरियाए हन, अउ 1 के 2, 2 के 4, 4 के 8, 8 के 16, 16 के 32, ऐसे जब तक हमन नहीं करबो अपन संगठन ला, अपन राजनीतिक दल ला, हमन राजनीतिक दल बना करके लाल बाती में बैठ के हाथ हला करके ऐश करे बर सरकार बनाना नहीं चाहन। मोर महतारी बहिनी के असमत के साथ में खिलवाड़ करे के सोचे भी तो ओकर गर्दन अलग कर दन लोकतांत्रिक ढंग से, संवैधानिक ढंग से, तेकर बर सरकार बनाना चाहत हन। मोर लोग लइका मन पढ़े लिखे बेरोजगार किंजरत हे, ये मन ला रोजगार देवा करके छत्तीसगढ़ के वैभव बढ़ाए के काम करे खातिर सरकार बनाए बर बोले जात हे। हमर कोयला, हमर पानी, हमर बिजली, हमर भुइयां, अउ हमी महंगा बिजली, अउ आन आन प्रदेश में जेन बेचत हे ये सरकार बिजली, ये बिजली उहाँ सस्ता बेचत हे, हमन ला महंगी देवत हे। लोहा हमर इहाँ कोड़ के लोहा बनावत हे, महंगी में हमन ला बेचत हे। लोहा घर उर बनावत हन त छड़िया उड़िया लागत तेकर ज्यादा महंगी में हमन लेवत हन, अउ बाहिर में ले जाके सस्ता में बेचे के काम करत हे। हमरे छत्तीसगढ़ के महतारी के भुइयां ला कोड़ के पखरा कोड़त हे अउ पखरा ला पीस के सिरमिट बनावत हे। वही सिरमिट हमन ला महंगी बेचत हे अउ बाहिर में सस्ता बेचत हे। अउ हमन का अंग्रेजी हुकूमत में जियत हन कि स्वतंत्र भारत में जियत हन कि स्वतंत्र छत्तीसगढ़ में जियत हन, ये बात के एहसास कर लो। यदि तुम आज रोजगार बर नान नान नोनी मन अपन गुरुजी बर रोड में खड़ा हो करके गुरुजी मांगत हे कि हमर स्कूल बर गुरुजी दे, हमर मन के भविष्य के मामला हे, त ओमन ला ये निकम्मा, बेईमान, हरामखोर सरकार पुलिस के डर देखावत हे नान नान बेटी मन ला। एला ठीक कोन करही? एला ठीक करे के काम कोन करही? एला ठीक करे के काम सिर्फ एक ही राजनीतिक दल हे, जेकर नाम जोहार छत्तीसगढ़ पार्टी हे। जेन दिन जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार आही, जतका कौआ, कुकुर, गिधवा मन बइठे हे, ओमन ला ठीक करके ओमन ला बनिहार बनाए जाही अउ मोर नौजवान संगवारी मन ला मालिक बनाए के काम करे जाही। अउ अतेक जाड़ कार्यक्रम में दू ठी पुलिस। मोला लगथे एक ठन डॉक्टर अजय यादव जी बर भेजे हवे, एक ठन अमित बघेल बर भेजे। अउ दोनों छत्तीसगढ़िया पुलिस हे ना, वीडियो उडियो बने बनाए हे, बनाए के ला। काय बहुत खर्चा लगथे, पर सरकार तक बताए बर बात ला, एमन हमर मन के सहयोगी के थोड़कन दोनों पुलिस वाला भाई मन बर घलो ताली बजा दव। एमन हमर करे बूता मन ला सरकार तक पहुंचावत हे, धन्यवाद देवत हूं। यहू मन छत्तीसगढ़ महतारी के बेटा हे। पुलिस ला डर्राए के जरूरत नहीं हे। पुलिस ह हमर संगवारी हे, पुलिस ह हमर सुरक्षा कर्मी हे, पुलिस ह हमर छत्तीसगढ़ महतारी के बेटा हे। अउ जतका अधिकार हमन ला हे, ततके अधिकार यहू मन ला हे लोकतांत्रिक ढंग। लेकिन एमन ला ज्यादा अधिकार हे। जब हमन ला गिरफ्तार करे के पारी आथे, त रात के 2 बजे हमर घर में खुसर के गिरफ्तार करके लेग जथे। अउ एक झन रईपुर के तोमर हे, सूदखोर, हरामखोर, मुफ्तखोर, वो तोमर ला पकड़े के हिम्मत छत्तीसगढ़ के पुलिस के पास में नहीं हे। वो जनी छत्तीसगढ़ पुलिस के लागमानी हे, रिश्तेदार हे, अउ हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन किथे कि मुख्यमंत्री ला वो तोमर टूरा ह भांटो मानथे, त अपन सारा ल कइसे धरही? अउ हमन ककरो भांटो नोहन, तेकर सेती हमन ला धर के ओलिया देथे। कोई बात नहीं, जेल छत्तीसगढ़ में हे, जेल हमर पैसा से बने हे, हथकड़ी बैला डीला के लोहा से बने हे, वो हथकड़ी छत्तीसगढ़ महतारी के अचरा के माटी ला पहिनबो हम, अउ जेल जाबो हम, हमर छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, हमर नौजवान संगवारी मन के राजनीति बर, ओकर रोजगार बर, ओकर मन के नवा जिनगी बर। एक बार नहीं, 1000 बार जेल जाए ल परही, तो हम जेल जाए बर तैयार हन। ये आवाज बंद नहीं कर सके कोई भोंगा चंद नो हे। ये देश के प्रधानमंत्री, ये प्रदेश के मुख्यमंत्री, बहुत झन मन कथे, नहीं, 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 प्रधानमंत्री के पद के गरिमा के अनुरूप बातचीत होना चाहिए, मुख्यमंत्री के पद के गरिमा के अनुरूप बातचीत होना चाहिए। काला किथे गरिमा? मुख्यमंत्री के गरिमा काला किथे? 47 नाबालिग नोनी मन ला बिहार में ले जा करके बेच दिस अउ ओमन ला जिस्म फरोशी के धंधा में खुसेर दिस। वो नाबालिग नोनी मन कइसे भुगतिन होही? 2 साल सरलग ओमन जानही, ओकर आत्मा मन जानही। लेकिन ये कोंदा भैरा अंधवा सरकार, बेईमान बदमाश सरकार, ओमन ला वापस लान नहीं सकिस। मैं धन्यवाद देना चाहता हूँ बिहार के एसपी अउ बिहार के कलेक्टर ला, ओमन ला बाहिर निकाल करके छत्तीसगढ़ लान के ओकर दाई ददा तक सौंपिस। अउ तेकर बाद भी ये निकम्मा सरकार, ये बेईमान सरकार, आज तक कोन बिहारी मोर बेटी बहिनी मन ला बिहार में ले जाके बेचे हे, पता नहीं चल पाए। आज तक अपराधी नहीं धराए, आज तक ओकर मन पर कोई कार्रवाई नहीं होए। जेन मोर नोनी बेटी मन के ऊपर में ओकर असमत के साथ में 2 साल ले खेले के जेन मन काम करे हे, का ओमन ला जेल नहीं डाले जाना चाहिए? ओमन ला सजा नहीं मिलना चाहिए? वो अपन पद के अनुरूप काम नहीं करत हे, तो ओकर पद के अनुरूप ओकर से व्यवहार कैसे करे जाही? मैं पूछना चाहत हूँ मोर छत्तीसगढ़ महतारी मन ला, मोर नौजवान संगवारी मन ला। ये देश के प्रधानमंत्री, बेटी बचाओ, कोन मेर? अभी वीडियो में देखे हो, वो नान नान नोनी मन स्कूल बर अपन गुरुजी मांगत रोड में, रोड ला छेक के बैठे रहिस हे, त पुलिस वाला मन ला धमकावत रहिस हे, जेल भेज देंगे, कचहरी कर देंगे। सुरता हे? एकर मन के यही जुमलाबाजी हे। ऊपर में राम राम, तरी में मिठाई, अउ चीख लेबे मनीराम शक्कर मिठाई। सुने हो नहीं सुने हो? ऊपर में, तरी में कसई। कैसे दाई, तुमन भुला गए हो जुन्ना हाना ले? छत्तीसगढ़ी हाना ये मन हे। मर मर मरे बरदवा, बइठे खाए तुरंग, यहू ल नइ जानत हो। जइसने कनवा कोकड़ा, तइसने रोगही डबरी, जइसने केंद्र सरकार, तइसने राज्य सरकार। कनवा कोकड़ा ल दिखय नहीं हे, तभो ल कहाथे, मैं मछरी ल खाहूं, रोगही डबरी मछरीच नहीं हे, तभो ल रोगही डबरी कहाथे, खबरदार मोर मछरी ल खाए त। समझ गेव ना, काय कहात हंव मैं? तो तुमन ला, अपन घर वाले मन ला, बहिनी मन ला, भाई मन ला, लाग मानी, नता रिश्ता, संगी संगवारी, जतका झन भी हव, पहिली जांच लव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये सरलग 10 बछर में काय काय बूता करे हे, ये 2 साल में जोहार छत्तीसगढ़ पार्टी काय काय बूता करे हे, अउ यदि लगही मन तो जरूर जुड़ना। अउ तुमन ला लउठी, बेड़गा, तलवार, भाला, बरछी, बंदूक, गोला, हथियार धर के रोड में खड़ा होए बर नइ कहातन। एक अकेला जोहार छत्तीसगढ़ पार्टी, एक अकेला छत्तीसगढ़िया क्रांति सेना कुछ नइ कर सकय, कोई परिवर्तन नइ कर सकय, जब तक मोर बेटी बहिनी मन के संग नइ मिलही, जब तक मोर नौजवान संगवारी मन के संग नइ मिलही, तब तक हमन कुछ नइ कर सकन। तुमन ला लगत हे कि हमर रद्दा ठीक हे, ये रद्दा में रेंगना चाहिए, बिजली बिल कम होना चाहिए, अब फोकट में मिल जाही त अनित हो जाही का? अरे तुंहर घर के कोयला, तुंहर घर के पानी, तुंहर घर के भुइयां, त तुमन ला बिजली मुफ्त मिलना। दिल्ली में बिजली मुफ्त मिलत हे, अउ इहां से दिल्ली बिजली बेचे जाथे। छत्तीसगढ़ सरकार दिल्ली में बिजली बेचत हे, अउ दिल्ली के वही भारतीय जनता पार्टी के सरकार दिल्ली में मुफ्त बिजली देवत हे। त दिल्ली वाला मन के मनखे मन में सोन गड़े हे, अउ छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मनखे मन लद्दी म गड़े हे का? दिल्ली में ते मुफ्त बिजली देवे, मध्य प्रदेश में महतारी वंदन योजना 2500 रुपया देवत हे, अउ छत्तीसगढ़ में 1000 रुपया देवत, दोनों जगह भारतीय जनता पार्टी के सरकार हे। त उहां के नोनी बहिनी मन के सींग जाम गे हे का? अउ हमर बहिनी मन में कोई गत नइ हे का? काबर दुर्व्यवहार, दोहरा चरित्र करे जाथे? ये बात ला गंभीरता से समझे के जरूरत हे। मोर महतारी बहिनी मन ला यदि उहां 2500 रुपया देवत हे, तो मोर बहिनी मन ला भी 2500 रुपया मिलना चाहिए। अउ जब उहां मुफ्त बिजली मिलत हे, त मोरो छत्तीसगढ़ ला मुफ्त बिजली दिए जाना चाहिए। अभी बिहार में चुनई हे, ये मोदी के सरकार ला देख, कतका बेईमान हे, तुंहरो संग में आही, चिंता मत करो। अउ गप ले झोंक के फेर वही वोट दे दू। अभी 10-10 हजार बिहार में जेन दे हे, बिहार में 10-10 हजार रुपया सबो बहिनी मन के खाता में डल गे। काबर डारिस? ओंट बिसाए बर। एकर मतलब ये हे कि बेचरउहा हे माल ह, ओंट ह। तुंहरो मन के ओंट बेचरउहा हे का? तुहू मन ला 10,000 दिही त अई मोदी बने करिस वो दाई, 10,000 रुपया दिस, अउ जतका 10,000 दिही, 10,000 करोड़ के गर्दन तोर आने वाला जेन भविष्य हे, लोग लइका के भविष्य हे, तेला खतम करके अपन बाप अडानी अउ अंबानी ला ये छत्तीसगढ़ ला बेचे के काम करही, अउ हमर मन तेर सिर्फ ओकर मन के घर में बनिहारी करे के सिवाय अउ कोई काम नइ रही। स्वतंत्रता खतम हो जही। बीएसपी ल घलो अडानी ल बेचइया हे, वो जामुन के फैक्ट्री त अडानी बिसई डरे हे। अइसे काय खास बात हे अडानी में कि पूरा छत्तीसगढ़ अडानीगढ़ बनत हे? चाहे तमनार के जंगल हो, चाहे हसदेव के जंगल हो, चाहे एती बस्तर के लोहा खदान के मामला हो, जेती देखबे तेती अडानी। अब तोर घर में खुसरत हे मीटर ल धर के, अउ मीटर नइ लगावत हस त सोलर पैनल लगाओ, उहू ल अडानी के कहात हे। काली भात में घलो, चाउर में घलो अडानी लिखाही, दार में घलो अडानी लिखाही, अउ जेन पताल में अडानी लिखाही, तेन पताल बजार में नइ बेचावय, त तोर हाथ बात दुनियादारी, खीसा म धरे मोबाइल, जियो दनादन तो चलथे। जियो बउरत हव नहीं अडानी के, त का हमन अडानी बर कुकरी बोकरा बन के जीना हे कि हमन ला छत्तीसगढ़ महतारी के बघवा बघनिन बेटी बेटा बन के जीना हे? ये तय करे के काम तुंहर मन के हे, अउ तुमन ला कइसे जीना हे, एला तुमन ला तय करना हे। एला कोई राष्ट्रीय राजनीतिक दल, कोई राजनीतिक दल, कोई सामाजिक संगठन, कोई धार्मिक संगठन बताने वाला नहीं हे। दाई ददा तुमन ला पढ़ाए लिखाए हे, अपन बुद्धि के उपयोग करे बर लागही। अउ जेन दिन छत्तीसगढ़िया मन अपन बुद्धि के उपयोग करना शुरू हो जाही, जेन जेन दिन छत्तीसगढ़िया मन के तीसरा नेत्र खुल जही, तेन दिन भूचाल मच जही, परदेसिया मन के काल बन जही अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी मन के राज स्थापित होही, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार बनही। बने लगही तो जरूर अपन लाग मानी, नता रिश्ता, जतका भी संगी संगवारी, मीत मितान हे, तेन मन ला सब ला समझावव, चेतावव, बतावव। अउ एक ठन अउ बहुत बड़ा भारी अपराध चल होवत हे। नौकरी लगाए के नाम में 50,000, 1 लाख रुपया परदेसिया मन ह मंगावत हे, अउ अइसने हमर नोनी बहिनी मन ला ओमन लेगत हे, अउ लेग करके चिट फंड में 10 झन टूरा ल फंसा, पांच झन टूरी ल फंसा, अइसे करके दबाव बनावत हे, अउ ओकर मन के दिमाग ला अतका जोरदार माइंड वॉश करके रखे हे, ओमन ला अतेक जोरदार बइहा बना के रखे हे। दाई ददा मन जात हे, ओ नोनी बाबू मन तीर ले बर, "चल बेटा बेटी हो, तुम हमर घर में चलव।" त तैं कोन हस, तैं मोर बाप नो हस, तैं मोर महतारी नो हस। ये जेन बइठे हे चिट फंड कंपनी के परदेसिया मन, इही मोर ददा, इही मोर दाई ए। अतेक ढंग के बात होवत हे। पहिली हमर जल जंगल जमीन ला लूटिस, हमर नौकरी पानी ल लूटिस, हमर राजनीति ला लूटिस, हमर धार्मिक केंद्र मन ला लूटिस, हमर खेती किसानी भुइयां लूटिस। अब हमर नोनी बहिनी मन के इज्जत ला लूटे के काम ये परदेसियावादी मन करत हे। अउ कतेक दिन ले रहिबो, कब तक नहीं बोलबो, ये बात ला समझे के जरूरत हे। जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जाबाज सेनानी मन 80 नोनी मन के रेस्क्यू करके ओकर दाई ददा के घर में अमराए के काम करे हन। पुलिस से के भी मैं बहुत धन्यवाद देवत हौं कि हमन निवेदन करे त तुरते छापा मार के ओ नोनी बेटी मन ला बाहिर करे के काम करे। अउ काय कहात रहिस, देवारी म अपन घर मत जाव। अगर तुंहरो नोनी बेटी मन अइसने म फंसे होही, तुंहरो भाई बंध मन अइसने म फंसे होही, तो हमर संगठन हर जिला में हे, हमर संगठन के पदाधिकारी मन ला फोन करके सूचना दव कि अमुक जगह में मोर बेटी ल फंसा ले हे, मोर बेटा ल फंसा ले हे। काम करही छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अउ ए मन ला काय कहात हे, देवारी तिहार में तुमन घर मत जाव, हमन तुमन ला विदेश भेजबो, विदेश में तुमन ला नौकरी लगाबो, फोकट में वीजा बनाही, फोकट में पासपोर्ट बनाही अउ ले करके मोर बेटी मन ला उहाँ ले जा करके बेच दिही अउ पासपोर्ट ला अपन खीसा म रख लिही, न बेटी इहाँ आ सकय, न ओकर दाई ददा उहाँ जा सकय। तो का हमर दाई बहिनी मन ह बेटा बेटी अपन कोख से जनम ले हे, जनम दे हे, तो का अपन लोग लइका मन के अउ बाबू पीला मन ला, ए नोनी मन ला तो गलत धंधा में उतारे बर बेचही, अउ बाबू पीला मन के अंग ला काट काट के अंग के सौदा करे के काम करही। ककरो किडनी ल बेच ली, ककरो लीवर ल बेच ली, ककरो हार्ट ल बेचही। ये स्थिति छत्तीसगढ़ में आ गे हे। तुमन ला ये सब किस्सा अउ कहानी लगत होही, लेकिन जा करके देखो भिलाई में, जा करके देखो दुर्ग में, जा करके देखो रायपुर अउ बिलासपुर में, सिरगिट्टी में तक इसने चलत हे, बलौदा बाजार में इही चलत, भाटापारा में इही चलत हे, अउ सब के सब छत्तीसगढ़िया नोनी बाबू मन ला टारगेट करके अपन संग में लेगत हे। आज तुंहर मन के नोनी बाबू मन तुंहर संग में हे, तब तो तुंहर हे, अउ यदि उहाँ चल दी, त तुंहर हाथ से निकल जी तुंहर लइका मन। समय रहते हमन ला सब सावचेत हो करके एकर बर बड़े आवाज बुलंद करे लगही, तब जा करके बेटी मन काय होथे बताओ तो, छत्तीसगढ़ के परिभाषा में बेटी मन हमर मन के सम्मान हे, स्वाभिमान हे। बेटी मन हमर मन के अंतस के आवाज हे, आत्मा हे। अउ उही बेटी मन के संग में जब छेड़छाड़ करथे, त कोई बाप अउ भाई बर्दाश्त नहीं कर सकय। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जाबाज सेनानी मन, वो बहिनी मन के, वो बेटी मन के बाप अउ भाई बन करके ओमन ला बाहिर निकाले के काम करिस। आज ओकर मन के इज्जत अउ जीव दोनों बाँचे हे। ये काम करथे जोहार छत्तीसगढ़ पार्टी, ये काम करथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संगे संग जोहार छत्तीसगढ़ पार्टी में जुड़व अउ हमन ला मुख्यमंत्री, विधायक अउ सांसद बनाए बर काम मत करो। तुंहर घर के लोग लइका मन ला पार्षद बनाओ, अपन घर के लोग लइका मन ला पंच, सरपंच, जनपद अउ जिला बनाओ, अपन घर के लोग लइका मन ला विधायक अउ सांसद बनाओ, अपन घर के लोग लइका मन ला मंत्री अउ मुख्यमंत्री बनाओ। अउ जेन दिन मोर ये छत्तीसगढ़िया समाज अपन लोग लइका ला ये मुख्यमंत्री के पद में बैठार दिही, प्रधानमंत्री के पद में बैठार दिही, विधायक अउ सांसद बना के बैठार दिही, पार्षद, महापौर अउ अध्यक्ष बना के बैठार दिही। हमन ला ककरो तीर आवेदन अउ निवेदन करे के जरूरत नहीं पड़े। हमर काम आला दर्जा के अइसने चलही। अगर आंदोलन करही तो जेन बाहिर ले आकर के इहाँ मलई पेड़ा खाथे, तेन मन ला आंदोलन करे बर बैठे लगही। छत्तीसगढ़िया मन ला आंदोलन करे के जरूरत नहीं पड़े। हमन ला बहुत सम्मान देव, बहुत मया देव, दुलार देव। बहुत जोर ले चलत हे कार्यक्रम हा, बहुत मोला मोहब्बत से, प्रेम से सुनेव, तेकर बर मैं आभार व्यक्त करत हौं। सम्मान दे हव, तेकर बर मैं आभार व्यक्त करत हौं। अउ अभी जेन भी बहिनी अउ भाई मन सदस्यता लुहू, पदाधिकारी बनहू, मैं पहिली ले तुहर मन के उज्जर जिनगी बर छत्तीसगढ़ महतारी अउ कुल देवता, पुरखा देवता मन ला डंडा सरन पैलगी करके मनौती मनावत हौं कि तुहू मन आगू बढ़व अउ ये देश अउ प्रदेश के नाम ला रोशन करव। ये दू लाइन के साथ अपन बात ला सिरवाहूं। हमर ललित भैया ह लिखे हे ये लाइन ला। जुर मिल के करबो संगी। एला मनोरंजन के दृष्टि से मत सुनना। एमा जेन भाव हे, जेन अंतस के जेन बात हे, तेला महसूस करना। जुर मिल के करबो संगी अपन काम काज ला, छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। अब राज चलाए बर हे तो आन के सेती नइ रेबो हे, आन कोनो बोझा, आन कोनो बोझा। मोर गोठ हा नोहय टेड़गा, हावय सोझी सोझा रे संगी, हावय सोझी सोझा। अउ काली ला सुधारे बर संगी, काली ला सुधारे बर संगी, सोच समझ ले आज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज। काली ला सुधारे बर मतलब का हे? काली मतलब ये हमर मन के काली ये दे लइका मन हरे। इही मन हमर मन के छइहां ए, इही मन हमर मन के फोटो ए, इही मन हमर मन के भविष्य ए। तो काली ल सुधारे बर एकर मन के भविष्य ल सुधारना हे, त आज सोचे ल परही। पखरा पूज पूज के भैया, एक लोटा जल हर समस्या का हल। भाइयों और बहनों, आपका स्वागत है इस मंदिर में। ये दे मेर 51 रुपया चढ़ाओ, एक लोटा जल चढ़ाओ और अपने लइका को पास होने का आशीर्वाद प्राप्त करो। पखरा पूज पूज के भैया, पखरा पूज पूज के भैया, होगे अबड़ भोरहा, होगे अबड़ भोरहा। मनखे ला पूछव संगी, अबड़ चाहे थोरहा, अबड़ चाहे थोरहा। मोला कइसे देवता चाहिए, मोला कइसे भगवान चाहिए, ये बात ला जरा समझना। जेन मोला गारी दे सके, जेन मोला मार सके, जेन मोला मया कर सके, जेन मोला महसूस करा सके कि मैं गलत हूँ, सही हूँ, मोला वइसने भगवान के जरूरत हे। अउ मोला वइसने भगवान के जरूरत हे कि बेरा बखत आए त महूँ गुस्सिया सकौं, ओकर से रिसा सकौं, ओकर से गोठिया सकौं, अइसे मोला भगवान चाहिए। तो पखरा पूज पूज के भैया, होगे अबड़ भोरहा, होगे अबड़ भोरहा। मनखे ला पूछव संगी, अबड़ चाहे थोरहा, अबड़ चाहे थोरहा। अउ जुर मिल के छोड़व संगी, जुर मिल के तोड़व संगी, जुन्ना रीति रिवाज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। छत्तीसगढ़िया मन चलाबो छत्तीसगढ़ के राज ला। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। दाई के गोड़ में पैलगी करबो, मोर संग में नारा लगाहू। दोनों हाथ ला मुठा बांध के, दोनों हाथ उठा करके लगना चाहिए आज कि छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन अपन दाई के पैलगी करे बर जुरियाए हैं। तैयार हो? एती तैयार? एती तैयार? एती तैयार? पूरा सदन चाहिए, सदन के समर्थन चाहिए, सदन के आशीर्वाद चाहिए। अउ वो पुलिस वाला मन बैठे हो, तेनो मन से मोर आग्रह हे, दाई के पैलगी करे के हक अउ अधिकार तुहर से कोई संविधान नहीं छीन सकय, तुहर कोई कानून नहीं छीन सकय। तो आओ हम सब एक मिल करके छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन अपन दाई ला सुमरबो। दोनों हाथ उठा करके मुठा बांध के तैयार खड़ा हो जा, खड़ा कर दो अपन हाथ ला, दोनों हाथ उठा के मुठा बांध के। जोहार छत्तीसगढ़। हाथ ला उठा ले हे, मुंह चुप हे। हाथ थोड़ी न बोलही भाई, मुंह बोलथे। चलो एक बार और, पूरा तरन्नुम के साथ, पूरा ताकत के साथ, पूरा मोहब्बत के साथ। जेकर बिहाव हो गे हे, तेन मन अपन बाई ला I love you कहिथे, ओतके मया दाई बर भी चाही। अपन गोसैया ल जेन मन I love you कहिथे, ओतकेच मया दाई बर भी चाही। तो वो ओतके मया के साथ में, जैसे मोहब्बत से I love you कहि के बिहाव करे हन, वैसने बिहाव करे के बाद I love you कहे हन, वैसने दाई के, दाई हमला जनम दे हे, जीवन भर बर एकर सेवा करबो, तभो एकर कर्जा नहीं चुक सकन। कर्जा चुके के कोशिश किए जा सकथे। तो आओ, चलो, ये कोशिश में शामिल होथन, ये महायज्ञ में शामिल होथन अउ दाई ला पैलगी करथन पूरा ताकत अउ पूरा जुनून अउ जोश के साथ में। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद।